छोरी, छोड़ दे तारी। छोड़ दो। अरे छोड़ दियो मालजादी, तने घणा दिन हो गया तने। छोड़ दियो, छोड़ दियो, कुड़ा में पटकूनो लेर चाल रहा। नहीं, मने काट दे, हमने क्यों? ने क्यों काई, तारा हाथ और पग बांधूलो। अतरा दिन हो गया समझाता, तीन-तीन मौका दे दियो भाई, मान जा रे, मान जा, कुजात, लेकिन न माने मालजादी तू। भगवान की कसम, बोले का दादा कोन क्यूं। दे आडी आजा। अरे बारा। तारी माँ देऊं गाल, वो बड़ा लोग के गया ने भाई, तीन जात करड़ी, लुगाई र बांस र लड़ी, वा में सूं छे तू। आप देखा दादा, हम कत्ते भी न क्यूं। बोले का दादा, कोन क्यूं। अरे तू न माने, घणा दिन गया, सुधरे कोनी, तारी माँ देऊं गाल तारी। अरे मने मारे ली तू, हाँ? देखा दादा, भाई भगवान तक आ गला की सोगन, कत्ते भी न क्यूं, कोई न भी अबे। वा तो मैं झूठे ही गांठ बांध दी और साचे ही नाड़ काट लिया, तू तो मैं पड़्यो पड़्यो सड़तो जेल के मायने। बोले का दादा, जेल में पछे मैं ही तो छुड़ाती थाने। आज उठा तू। अरे बारा बचाओ कोई, बोले का दादा माफ कर दियो अब की बार। माँ दूं गाल पलिया। आटी दिले बाद कटी तू पड़ जा, टूट जा, तारी तन लटकानी च काली। हाँ, बोले का दादा ठीक है, आटी दो थोड़ो ढीलो कर दो, मैं पाछी आ री छूं पेशाब कर। की माँ देऊं गाल भाई, अखबार के मायने भी काई काई खबर आ गई, फुली भर दिया। कुत्ता परा की सीमा पर छोड़कर नहीं पड़्या छांटा, और मालपुरा में गिरा बर्फ का डला, जिसमें हुई मच्छर की मौत। तारी माँ देऊं गाल भाई, बरो करियो भाई मालपुरा में। बचाओ, बचाओ, बचाओ। याडी आवाज काई की आ री तेरे जीजी की? तारी माँ देऊं गाल, डोकरो मारियो जीजी ने। अरे मारियो। अरे जीजी। बोले का दादा छोड़ दो ताकि गोचू। बोले का दादा। काई कर रियो छे दादा भाई, यो काई कर रियो छे? पगी बंधाव लो काई मारा? तो तारी माँ देऊं गाल तारी, तू कड़े वाग्यो। तो मान जा ताकि माँ देऊं कड़का मोड़ो मान जाओ। अरे पग बंधाव लो कोई का दादा भाई, मारे लो काई, हत्या मोल ले रियो छे तू यार। बोले कोन कोन मरे। तारा दादा बेरा भी पटक बचा लियो। तू भी तारे माई बापा ने रोज दुनिया ने क्यों बताती परे छे? अरे माँ देऊं गाल तारी, अरे मन मरावला जी दे रेला काई ते राजी लम्मा मर जाऊं ताकि माँ देऊं गाल ताकि ताको कालो ही काट दी। अरे बड़े शर्म ना हो के दादा भाई ते काई सामे लिया मारा हूँ। बोले का दादा, मैं ताकि गोचू, मन माफ कर दियो। मैं राखूं ही कोनी तने दारी, तू चल जा जिस्यान आई जिस्यान, मैं तो राखूं ही कोनी, कह दियो तने। वाह, मैं जा री छूं, मर जाऊं मेरा मजाक। करे चाल करे तू तो। चाल रे। बेटी का बाप होती सा काई मिलिया मारा हूँ। अब मान जा, चाल, चालो, मने चाल री छूं, को जा, मने चल जा, बाद तो उन्हें ले जा तारी माँ राण घरा। अरे तू भी चाल, तारो भरोसो कोनी मने। No, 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 no. की माँ देऊं बाय कर, इंदर भगवान भी काल को माथो ही फोड़ दियो बरसर। देख ले केर का तो ब्याड़ ये ती कोने पण खाडा सा खुद रिया छे बाय कर, मजा आ री छे। पण वा पटेलण, ओ पटेलण। काई के रिया छो? अरे तारी माँ देऊं वा लकड़ी ले रा गाडू ई में। के लेणी छे? एक ही लिया, एक ही। ई माँ देऊं खा गया बांडे बोकरा अंदर। लिया, लिया। ले रही हो तेरी माता को उठ क्यों कर रिया छे? मेल दे काई में मेल। ए निका तो खोद। भगवान की माँ देऊं। ई केरी लकड़ी ने गाडू लो खड़े। पड़ गई आडिया तो तारी मरांड। तो बाप का मंडा गावना उड़ लादी जिसी तो ले रहा थी, फिर कटाऊं ले रहा। तू खोद, मैं ले आऊं। ले रहा था, तू ले रहा था, लाद। No, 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 no. बाप का मंडा गावनो बेलखणा को क्रम खोड़ लो, ओछी गोडिया को, ओछो लेर ल्यार दियो छे, जिसमें खुद ही कोने खंपो। देख, देख की माँ देऊं या। क्यों? अरे इने तारा बाप ने सीधो पकड़े, खुद है कोने काई? अरे बाप का मंडा गावनो खुद रियो कोने, देख मैं करूँ काई, देख। की माँ देऊं इने, नू पकड़े ने, नू रोव ने तारा बाप ने। मने काई तोल बाप का मंडा गावना। अब तू ही खोद ले, आले मैं चाली। ले रहे थे इसी लकड़ी। ए भगवान। खाडो तो त्रो मोटो खुदवा दियो री, अब चनी सी पतली सी ले रहा गो। मैं चाबी चुका तारा काला तल जो मैं खोदूं। चल हट। लकड़ी भी एक केरी बांकड़ी लियार पटकी थी मार छाती पे। उठाऊं ने गाड़ी में माल। थारे माथा में मेलू काई इन। माधवी के प्रसाद अगरबत्ती चढ़ाऊं काई बाय कारण ले, लगा। No, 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 no. अरे नी का पकड़ी ने घुमाओ काई छे? अरे तो बाप का मंडा का होना, सही पकड़ी मेली छूं ने, तन्ने दीख री के? ए भगवान, नी का पकड़ी ने नी का। अरे तो बाप का मंडा का होना, मारे कम टाइम दे लो कहीं हाल। रा बारी की माध्यम की तो। अरे डटे। No, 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 no. अरे चाल की माध्यम की तो, पड़ा काई छूं, खाडा ने कुदा दे, पैर भर का आवली। बाप का मंडा का होना, काम करवा का लक्षण छे के थारा ये अशान का। हाँ? अशान का काम करवा का। उठा ईने, उठा थारी मारान ने, उठा ईने। ये माध्यम खागी रांद नु नहीं भाई, बरखा पाणी कुदा दे खाडा। ये मारा इंद्रदेव, तो जल्दी जी बरस जा, जो बाप का मंडा का होना, यो मारी नोदी तो न बढ़ावे। कुदा ईने कुदा। अरे बाप का मंडा का होना, नी का खोद, नी का थारा हूँ न कुदा तो मूं खोद द्यूं नी का ऊंडो। जो ई लकड़ी की बजाय बाप का मंडा का होना थने ई गाड़ द्यूं ईके मायने। तन्ने गाड़ूं का, तन्ने गाड़ूं की माध्यम की तो पहली मंगली और वो का गया अंदर। वो न्यारा कणा कड़ी कड़ी एरिया छे, मने हाल तक पकड़ में आ गयो ना मैं। तो वो गाड़ेला मने नी का तो। पकड़वावली, मैं क्यों ली? भाई बाप का मंडा का होना ले जाओ, ये तो कलेश कळा को मूळ छे यो। जो रोजीना आओ छे राड़, रोजीना करे छे झट मार, मारे दे छे जी मारी पोली कर दी टाट नी। पोली न करियो, हाल तक अब करूँ लो। पहली 1.5-2 लाख रुपया भेळा कर ले मार बेक। नुकतो कर बाबे। बोलो थारो तो नुकतो ही कर ली, जीवतो मोसर कर दूं थारो। अरे की माधु, थारा बाप को तो कर ले जीवतो मोसर। नुकतो ही कर दूं का जीवतो मोसर। अरे बाप का मंडा का होना, तू रोजीना कलेश करे छे, पण तू कशा बार नी हो छे, थारो जन्म कशा बार नी हो बळ्यो छे। मैं तो 11:45 बजे छो पैदा, बुधवार ने छो। जिदे थारी बुद्धि भ्रष्ट होगी, जिसकी तू आए दिन बस मैं कराऊं, मैं कराऊं बुद्धि भ्रष्ट, मैं कराऊं। सीधी चल जा घर, रोटियां बना ले। या चाली, बाप का मंडा का होना। ढूला कोनी की माधो की तो बचगी, पण अबार लागती माथा में। धक्का बाप मने जानी पर। चल जा सीधी, चल जा। आगे दिखाई मत। खोल लूलो मत मैं। हाँ, रोटो लिया जी, रोटो। ये माध्यम सोवली सोव। आओ बता का दादा, थे अतरी की बात पर मने बेरा में पटकबा चाल्या। आ तो गुण गा मारा मैं बचार ल्याई, नहीं तो बाहर कड़ीर कड़ी लाती मायने। मारे बेटा, औलाद ने तो अतरा दिन बड़ा मैं ही करया, थारा गुण गवा माने। अरे, ये माध्यम गाल ये रोस्या रोस्या में पंद करन गाल तो मंगली बार तो कुआं में तो कोई है तो भाई की सोगन मारे गुस्सो काई मार तो अहंकारी जोर आ गयो। आप पचा रोता, अरे बारा मारी मंगली जीव का टुकड़ो मरगी। अब काय के भाई मंगली कणा रोता के काय तेर काय काय करता कणा मैं ही मरता भाई, यो भी ध्यान कोन मन तो। अरे बाप खंडे गाँव ना मन ध्यान छे मोल्यो, कत भी आंसू न काढ़तो एक भी। पण मारी नजर के मायने दादो तैयार हो भाई। हाँ। अब मारी सुनी, ये बतलाता रेला के वो ओछी गोडिया का केसरा का बारा में भी करला काई काई चर्चा छे, जो कळो को मोड़ तो वो छे। हाँ, बता का दादा करो, कोई इलाज करो। लेकिन दादा। हाँ? यार जीजी के सामने न करा तो बढ़िया रेवा, आपा थोड़ी बाड़ आड़ी चल चला। हाँ, तो फिर एक काम, हाँ। ईके सामने मैं बतलाओ कुछ आज मरा देनी। हाँ, तो एक आड़ी चला अपन न कर दो नी। काई वो देखा रहा, काई गुस मुस मुस कर रहा? वो अपने साटा से ने बाड़ जी के मायने सांड आ गयो। दादा भाग, भाग दादा भाग, बाहर खा गयो पूरा ने। जो मैं आई गयो बस। मैं भी आऊं की? अरे जरूरत कोन थारी। दादा। हाँ। बाई की सोगन, वास्तव में सांटो तो थारी नाई को नाव लट्याओ को लट्याओ नो पेली को भाई। तो थारी माध्यम गालियां में रात र दिन पानी भरी राखू छू की सेवा कतरी कर री छू, ध्यान छे के? देख, वास्तव के मायने नो पीली जे पूरी। आ तो कुजात अटे काई बड़ा पुजारी जी की नाई का थोड़ी छे, अटे बड़ा बड़ा ले रही छू नो पीली का। अरे बोदे की माध्यम गाल केसरा को बदलो कशान लेनी छे? देखा आइडियो लगाओ ना, थारा दिमाग के मायने भी आतो हो तो कोई यार। आइडियो की माध्यम गाल। राम जी, थोड़ा बहुत आइडियो। आग्यो, आग्यो। आग्यो के? हाँ, कुछ जाए छे। मैं क्यों जशान करनी छे? यो को यो ही दादा। माय टैलेंट, दादा को माय टैलेंट। नहीं, टैलेंट, you talent. चाल अब घरे चाल फटाफट। लेकिन जीजी ने बताणो तो काई भी। ये माध्यम का तार जीजी ने के तक ना देला। के तक ना देला चाहे आपा नकल चाल ना डाऊं। आ तो चाल फटाफट चाल भाई की तो। की माध्यम बुको तसायो खोद बोई, करूँ काई, अब भी रोटियां लेर ना आयो। कायदे न पीरबाग जाओ, आपां देर न्यारा कने आई जाऊँ के। या भी रांदर काकी टेम सूं रोटियां न दे तो काई काम की लुगाई। अबार जार निकर रायतो बणाऊं लो इको। नहीं, सारी लकड़ियां ब्याड़ कर आयो की माध्यम तार का चाहिए। एक लकड़ी गढ़ाबा में जोर आ गयो। ये टाटी ने भी कुण लाग्यो। बाहर का बाहर कोई बा ब्यार कोई आर बैठ जाए ने घरे, वाबे तो बढ़िया पुआ पुड़ी खाड़ दे, झट फटाफट रोटे सेक रसी खुआवे। अर मारो ख्याल न राखे की माध्यम, अब बताऊं लो उन्हें चाल बाद। की माध्यम अब बड़ा आदमी खे छा न भाई, चाली बाळ कुबाळ मतीरी गळगी, अब कतरो ही घी घाल वो टेम छी जो टळगी। अब कमायो जावे छे के मार सूं, खा लियो खूब जवानपणा में कमा कमार। अब तो रोटे देवे ने सुख सूं, पण खागी रा अंदर सूख गयो मैं तो सारो ही। आज बाप कमड़े का उन्होंने बादशाह ही मरवा दे। आज मैं भी आज अतरी ढीली छूं, आज उको पे लिए रोटी नहीं लेर जाऊं, क्योंकि आज मारे जगह जगह पापड़ा ने ढीला कर दियो ना, आज जगह जगह मोरा के मायने लीला उगाड़ मेल दियो। आज हकीकत के मायने छे, आज वो जाणा लो चुकी जी। काय केरी छे? हाँ? अजी काय नी केरी, मैं तो यान केरी छूं भाई, वो चाल्या के लिए काट वाट लिया था। बादशाह मरवा दे, मैं मराऊं बादशाह, मैं मराऊं की माध्यम बार खंता की देर मातो फोड़ दूं लो। रोटी बणा, रोटी बणा। बणा री छूं। बेटा की जवानी की माध्यम खागी रांद रिया। नहीं, रोटियां भी न ले आओ टेम सूं। चूल्हो बाळ ला। बाळ री छूं, चाल। नहीं, 12-12 बज गए की माध्यम, अब भी रोटियां की सतुनो करो। मैं नेजा पिट, मैं पटक रहा हूँ छूं। चारो और पानी। अरे बोदे जीजी। हाँ। अब कोई ने न कहते एक बात और, क्योंकि हाँ, खे दे बता के दादा, पक्की गारंटी है, अब तो भगवान की कसम कोई नहीं। अरे मत क्यों दादा भाई, अभी भी मत के नहीं यार। तारी चोट पड़े, मजाक कर री छूं। अरे न केली ने। वध्या का दादा, थाका कंटा की सोगन खार केरी छूं, कतई न क्यूं। गाय ने पानी पाया है क्या? गाय ने पानी? हाँ। कोन पाई। तो तारी मादेव गाल ग्याभण गाय छे, काई तो आवली काई मालजादी, उन्हें पानी पारा जा। अच्छा, जा। काई बात केणी चाहिए। हाँ, और रजगो भी काट ले जो और अपना साटा कोने के बाढ़। जिने समाड़ राजू एक एडोल रोजी की मादेव गाल आओ छे, यूं आंधी रूसा की नाई बाढ़ में धस जाओ छे। बोद्या का दादा मान लियो वो आ जावे, और मन उका हींगण में फार ऊपर पहुंचा देवो तो? तो भी काई न पकड़े। देख, काई न पकड़े, काई न पकड़े। हमेशा ही महाराण के पाछे पड़े रहे छे, काई न पकड़े। 12 भेल लीजियो, मैं सुन जाऊं लो, बागरा जाऊं लो। हाँ ना? हाँ। हाँ, वाह, बोद्या का दादा। वो तो काम न करे जिसो क्यों छूं मैं यार, ये कत्ते बैठी रहे छे। तारी मादेव गाल को पापो मट्यो, वा चल जाओ लीजिए दे तो मैं आपा वा चीज करला न रखवा तारी के देती चाहो जिने या करे। अरे 2-5 दिन सूं और कहे मने बेड रेस्ट चाहो, बोद्या का दादा बेड रेस्ट। ओ तारी मादेव गालो तो बीमार पड़े दी तो करेली न, चाल देख तू चाल माइन चाल। मन कर लो का तैयार? हाँ, तार जीजी काजल टिकेरी कड़े चल। अरे पड़ियो ली। लो चाल। अजी मारी सुणो या, मैं दवाई तो निकल लगा दिया ना, कीड़ा मकोड़ा लाग जावला तो फिर 12 महीना की कमाई धूल में चल जाए आपणी। हाँ, या दीमक की छे दवाई तो, दीमक तो न लागे, वो तो पचाटी खावला न लागे। अरे दीवल। हाँ, दीवल ने दीमक केव छे। अच्छा, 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 अच्छा। हाँ, बर, बर का टाम बर। ये माध्यम की तो लागता साड़ी आपका सबसू पहली ओरला आपा। सबसू पहली आपा ओरला, आपने सबसू ज्यादा पैदा होली अब की बार। पैदा तो ये होली ज्यादा दिखी जाली पण ओरा तो सुणू। अरे इंद्रदेव की मेहरबानी अगली ने गलवाओ। हाँ, लगा। अरे बाप का मंडा गावना, जतरा बीज ओर न, जतरा मारा शू लड़ाई न कर लो, और लड़ाई कर लियो ने, तो यान मान ले 12 महीना की कमाई धूल में चल जाली। नहीं, लड़ाई न करूं, काहे छे एक बोरी तो नारियला की ल्याऊं लो और तने बठाणू लो, ताक मर लगाऊं लो। लगा दन तो धूप, नारियल लिया दो चार, और 2-5 किलो चावल बंटवा दे। फाची बोल ली, फाची बोल ली, मार साम फाची। अरे बाप का मंडा गावना, आई राड़ मत कर रे राड़। मैं तो लगा लूं लो मजूर, मैं और आऊं लो। ये माध्यम की तो पहली 1000 रुपया को कुंडो बैठ गयो। ये दुआयां भी काई दे, काई थारी खड़गी काई या की। बर चाल बर, एक कट्टो तो लेर चालां। ले चालो, चाल, चालो। इन तो ऊंचा फेर लेर आऊंलो पाछो। अरे तेरे ट्रैक्टर ने? ट्रैक्टर ने तो छोड़ आऊंलो बाहर हंडे पर हंसाऊं मैं गाला में। डुल चाल, डुल, डुल। कि महादेव, डुल, डुल काई कट्टा ने पटकावली काई? दादा। हाँ। देखा, देख, देखा, फेर स्थिति म्हारी। थारी स्थिति तो मैं शानदार बना दी, थारी चोट पड़े कुजात, लेकिन थोड़ो हिसाब से बोलणी छे, अगर पछाण गया तो भाई की सोगन वो केसरो छे, ले बेटलो उठा को उठे कुजात पाछो ही ना आबा दे तने। एक तो हाथ में ले ली फेर बाबा। एक तो हाथ में ले ले और पूछ ले तने, तो या कूपी पेरा दियो भाई, कस्या बाबा छे भाई, कूपी आला बाबा। हाँ, ये के दूंलो भाई, देख, या कूपी आला बाबा छा। हाँ, और जब भी पूछे न वो तने, अने पसंद पूछे जो, पसंद ना निशान बता जो। हाँ, थारे समस्या चाल री छे, थार दुश्मन पाछे पड़ रिया छे, निशान बता जो। हाँ, ई कूपी में देख री। हाँ, ओको भाई म्हार बेटी। ठीक छे, चला चल। हाँ, टैलेंट काम करेगो म्हार बेटा को। तो फिर भाई बात टैलेंट नहीं, my talent. मैं न जाऊं पण उठे कुजात। नहीं, नहीं, साथ चालनी पड़लो, एकला हूँ न पड़े पार। तो थारी माँ देव गाल, मन पछाणलो कोने कुजात। कोई भी ना पछाणा, तू तो खिजो महाराज आए छे मिलबा खान। ले चाल। तो दादा तू पेरा डेरे रे म्हारे हिसाब सूं मत तो मैं जाऊंलो। तो कुजात या के रियो भाई, डोलिया का भी कांदड़ा हो छे, कुजात देख लियो लो भाई, मंगलिया की लार आ रियो छो, तो सारो ही मामलो पूरो ही काटे पीछे सफा हो जावलो। हाँ तो मने जाबा दे, म्हारे हिसाब सूं करे बा दे भक्ति कोई कोई के। अच्छा तो मन ध्यान छे भाई, म्हारी बेटी चले जो जीत रावली हार कोन आवे। जा चाल। या कूपी की मेहरबानी चाहो यार दादा। ओ जा म्हारे बेटे जा। ए भाई सांवरा ध्यान राखजो म्हारी बेटी को। अरे, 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 जी, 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 पछाणी, पछाणी, भाई का रे, मरिया, मरिया, बोदिया, मरिया, थारी सोगन। ओम। महाराज, अठी कठी जा रहे छो? तुम ट्रर, कूपी, कूपी। ओ महाराज, अठी कांकड़ में कां रोता पर रहे छो? बच्ची, ये तो महाराज छे, मतलब, जठी बैठ जाओ संजोग, जठी पछाण दे छे, कूपी आला बाबा छे तो। महाराज, थारी बोली जाणी पिछाणी लाग री छे। नहीं, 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 बच्ची बिल्कुल कोने जाणी पछाणी, ये तो काई छे यार, महाराज की बोली सियानी छे तो। महाराज, एक बात, क्योंकि म्हाके बोद्या को दादो कोने की बावळो हो रख्यो छे जी, कोई दवाई बता दो। हाँ, तो बच्ची बाहर कोई दूसरा को कारज करबा जा री छे, मैं फेर आऊंलो। अच्छा, चलो थे पाछा आवला दी, मैं अठे ही मलूंला, थाने आवाज दे लीजे एक बार। हाँ, हाँ, बच्ची जरूर दूंलो, बाहर तो मन कोई दूसरा को कारज करया बाद है। वाह, वाह, महाराज, ध्यान नु जाजे। तुम कूपी, कूपी, कूपी। देख जरी की महादेव गाल केसरो खड़ी करा मल लोग या काकड़ में निकल जावे। ऊपड़िया, ऊपड़िया और भाई चल जिया बरका न्यारी होगी जी खाल। पण माया कूपी की जिया कूपी रुकावली, रुकावली तो केसरा ने करे। जय हो भाई कूपी थारी। लगा दे बेड़ा पार केसरा की भी, देखा मल जा तो करे, पर म्हारो भी काम है जी यार, दादो भी खुश और मैं भी खुश। पर पछाण में तो नावा चाला तो सरी देखा घरे ही। कि महादेव गाल केसरा का असी पांस मेलनी छे आज तो। वो मु के री छो बार बार दोगती ले ले, डब्बो ले ले, भागे। उकी जिंदगी में याद करे, वो भाई महाराज आया छे आपणे घरे। अरे बोद्या की मारान काई हो गयो थारे, कस्यान सूती छे? बोद्या का दादा। हाँ, काई हो गयो? थे मन बेरा में पटक्या छा ना आज। हाँ। जो कोई नस उठट गी। थारी मादेव गाल थारी ड्रप गी काई देल बैठ गी दिख थारा। हाँ, जो काळजो तड़क तड़क कर रियो छे। डंडा न चारो पटक्या ही न पटक रहा है। पटक्या ही ले उठाणो। ले बेटी हो, चाल बेटी हो। और तो काई न हो रियो छे? और तो काई न हो रियो, बोद्या का दादा थोड़ी खड़िया दर्द कर री छे। ओ, दखा ल्याऊंलो डॉक्टर साहब, दखा ल्याऊंलो बंगाली, दखा ल्याऊंलो बढ़िया बार। फिर के लो, आनाम आनाम करना पड़ेगा। क्या? हाँ, तो न। हाँ, काई कियो बोद्या का दादा? काई न कियो, काई कियो बोद्या का दादा? छोरो कड़े गियो बोद्यो? हाँ, खेलबा गियो लो कदी कदी न। कड़े गियो? कड़े छोड़े आए थे? अरे मालजादी छोड़ ना आयो और वो कोने को, वो कोचिया को छोरो। हाँ। रामू थारे कोचिया को जो केचे कचे म्हार छोरो छे जो खेलबा जा री छे जो थारा ने भी कना था। अच्छा, बोद्या का दादा, आपणो छोरो होशियार हो गयो, इसान छोड़्या मत करो। अरे तो होशियार हो गयो, पण समझबा लाग गयो अब। अब न करे वो खुरेल उरेल काई भी। न करे। हाँ, पण मैं सन कह रही हूँ, बरका उरका री पड़बा मारी छे और खेता वेता में निराळ वोळ कोन कढ़ाया आपां। जा, ले जाओ ट्रैक्टर पे। हाँ, फिर यही करो जो भाई, मैं यहाँ को फिर काई करूँ? हाँ, जाओ थे जाओ। हाँ, जाओ, जाओ, मालजादी, तू भी आजकल तो कतई रली का गीतर काई हो रे बढ़ रही, जैसे मारे समझ में ना आ रही, पहले जैसी तो रही कोन तू। बद्या का बीमार हो गयो मैं। हाँ, काल धिकार ले रहा हूँ, रोटी मत खाजियो, तू का बाबे डुला छे? आ कोन को? काई नकाव पाटा नकाव काई बार भी, ओ तो बीज घी मोपले चीर सारा गुल्ला नका घी मंगार। बदे का दादा गुले थे ही मंगाए छे, मैं कोन मंगाई। तम तो भाई लो पचका का होली, तू तो साफ ताई गुल्ला के लगा रही छे टक्कर, मालजादी अभी सेक जो मत नतर बीज कोन उगलो। वाह, जाओ, जाओ। ठीक है, मैं जाऊँ तो चाला ना। आधे मौको ताको देख रहा हूँ तो रात में बरखा बरसी छे भाई, बीजणे उजणे करां के न करां। हाँ, देखियो बोध्या का दादा, वे पापड़ी आई कोन आई। I love you. Love you, love you. Miss you, miss you. ठीक है। No, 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 no. आओ, देखा दादा, पछाओ, पछाओ। ए, तारी माँ देऊं, तारी गियो ही चोर, काई बात होगी, क्यों बुला ली पाछी? मने याद आ गई छी थाकी। ओ, तारी माँ देऊं, याद आ गई छी पाछी। आ कोन आई, माथा फोड़ी कर रहा। आपणी बस आडी कोन की। हाँ। एक उगाड़ो महाराज आयो छो बोध्या का दादा। भाई की सोगन आपणी बस ने उठार ले जाओ तो ध्यान राखजियो उठी के। ए, माँ देऊं गाल ध्यान पड़लो काई री। महाराज आ गया छा। हाँ। अरे आजकल गांव में मिल्यो छे कुपी वालो महाराज। हाँ, बयान के रा, कुपी, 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 श्यान। अरे तो मालजादी तू तो घरां बाणे नी लगले, मेरे ऐसा बाणे तो उन तो पांच-सात दिन हो गया, कुपी वाला महाराज उन तो आया। हाँ, बोध्या का दादा ध्यान राखजो आपणी झोटियां ना, और इसे मोटी ले जाओ तो कटे। हाँ, माताजी का भंडारो चला भाभी, कह रही भाई भंडारो चलाऊं लो, पिसा उगार। हाँ, वो जाओ, जाओ। हाँ, मत जाओ, तू चाला ना। पाछी मबल्ला जी और ध्यान राखजो कोई चुओ वो जाओ, कटी प्रकार का जाओ तो ध्यान राखजो, घर पर जाओ। हाँ। ठीक है ना? हाँ, मिस you. इकी माँ देऊं टेम सु पिसा देता देता भी ये ट्रैक्टर वाला भी टेम सु ना आवे। नु नहीं बात छाटो पानी आ रियो छे। और इकी माँ देऊं निका तड़ो पड़ गयो ने बरखा को, तो एक गुलाई में उग्या होला कट्टा में। इका फोन तो कर लिया हूं ने। हाँ, फोन आ डॉक्टर ट्रैक्टर वाला ने फोन लगा। हाँ, बरखा आ री छे। हेलो। हाँ, खड़े छे? खेत में आ गयो। अच्छा, खेत में आ गयो का? हाँ। अरे के माधो, अच्छा, मैं आ गयो मोड़ो, आ गयो, आ गयो, मैं आ गयो। अरे की माधो, आपा ये क्या मोड़ा पा केसरा। अरे डट जा, डट जा, आ री छूं। अरे ऊंटो में लगा, पाटा ने दबार लगा। आ री छूं, आ री छूं। की गड़िया नु बाप कमंडा का बरखा आगी न्यारी, और वो ट्रैक्टर न्यारो नायो लो, और पूरा सामान सटिया ने बीज ने भी ले गयो, और हो सके छे काई भी बीज न बातो दिखे आज, क्योंकि अड्डे ही कर लियो तो राड़ तो गिराई। हे राम करूँ काई, मैं भी जाऊँ काई। बाप कमंडा का वो या सोचियो कोन भाई, ऐसी बरखा के मायने बीज खान बियोलो। समझे ही कोन, डांडोई छे डांडोई। राम खेता, ओ महाराज मिल गया दिखे छे खेता जाती टेम। टोक दीचू महाराज, महाराज। तथास्तु बच्ची, तथास्तु, खुश रहो, खुश रहो। महाराज, यान कोरोना की नहीं हाथ मत मेलो। तो बच्ची, शुभ काम में जा री छूं, मारे खेता बाप कमंडा का बरखा बरस री छे, अरे बीज ले गयो, मारी तो खोपड़ी सरकाबा मारी जू। बच्ची, ये महाराज का हाथ मल जाओ छे ने, हाँ। जडे बिल्कुल नहीं आपा आरी लागे छे। अच्छा, तो महाराज थे तो अंतर्यामी होला। जरूर, जरूर। बच्ची, घर को धणी कठे थारो? अच्छा, मारो घर को धणी? हाँ। महाराज, घर तो यो ईशान की झोपड़ी छे, मारो घर को धणी बाप कमंडा का खेता गयो छे, जो मारा शु राड़ करे, बीज ने ले गयो और बरखा न्यारी आगी, ट्रैक्टर वालो न्यारो ना आयो दिखे छे। तो बच्ची, थारा घर के मायने चरड़ पीरा चाल री छे, मारी या कूपी बता री छे। अच्छा महाराज, थे मां के घर की मतलब सारी बात बता सके छे काई? बिल्कुल, या कूपी की मेहरबानी छे, सब कुछ या बताओ छे मन। ए महाराज, भगवान थाका जिंदगी भर गुण न भूलूली। थे तो मां का घर की मायने चरम पीड़ा छे जो मन फटाफट बताओ दिखा, थे खान बताओला। अरे कलेश ने मेटी जाओ मां का। देख बच्ची, तू रहेगी लुगाई की जात। हाँ। मैं बिल्कुल थन न बता सकूं, थारो घर को धणी कठे छे उड़े ले चाल मन। अच्छा, अच्छा, अच्छा। तो महाराज थे कत्ती दूर आया छे, कडी नु आया छे? अब दूर की तो पूछो मत, आश्रम तो घणी दूर छे। हाँ। हाँ। काशी जी हूँ। काशी जी कोने? तो? काशी जी तुम्हारे मौत को रेलो चली जाओ छे। ओ महाराज, दे तो थे तो अंतर्यामी है ला। हाँ। हे भगवान, ले चालो महाराज, थे मारी साथ चालो थे, थे अडी ना रहे छे काई? अडी सु आई जा बच्ची। अच्छा, अडी को रो तो अडी न चलियो, चालो मारी साथ आओ। चल बच्ची, चल। अरे उंडी लगा रे उंडी, की मार द्यूं इकी तो। अरे उंडी लगा उंडी। No, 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 no. अरे पटक दियो रे, थारी मार द्यूं थारी तो। अरे तो धीरे चला ले तो काई जाट का दे दे चलाओ छे, की मार द्यूं तू भी यार। ज्यादा तो न लागी रे? मारे तो मूंगफली न्यारी पड़ी छे खेत में। ज्यादा तो न लागी रे? चाल, चाल, चला। की मार द्यूं सांवरा, तने भी ट्रैक्टर चलाबो ही ना आवे, चला। अरे टाट, अरे टाट। की मार द्यूं झटका, का कार चला रियो छे? काई यार सांवरा, तने भी चलाबो ना आवे, दो दो बार पटक दियो। लागी तो कोनी छे, जा चाल जा खटकी तो। हाँ। ए गया भाई, छांटा बंद गया, पण की मार द्यूं यो भी सांस ही न ले बाबो साहब, के तो आयो कोनी, आ रियो छे तो ऊपर तणी आ रियो छे, मूंगफली न बाबा दे रियो। पापड़ी आगी की मार द्यूं। चार चार आंगली आगी, की मार द्यूं, तरड़ो जोरा पड़े जो। या पटेलण कुण ने ले आ री छे, की मार द्यूं, टीका टबला वालो कुण छे? लो महाराज, यो आ गयो खेत री, यो छे मारो घर को धणी। अच्छा, अच्छा, बच्ची ये है क्या? हाँ। हाँ, कुण ने ले आई? महाराज छे महाराज, धोक दे धोक, धोक दे बाप का मंडा गावना, कोई सूधी दशा आ जाओ तो घर की, और थारी भी। की मार द्यूं, मैं तो कदे मार बाप का धोक न दियो और या धोक दुवा री, धोक देऊं छूं। तथास्तु बच्चा, तथास्तु। कूपी बता रही है, तेरे चरण पीड़ा है बच्चा। हाँ, महाराज जी का करमटा पर लिखेड़ी जगह है। तो बच्चा उठो थोड़ा, उठी आगे चाल बेटा, अठी कर ला बातचीत। हाँ, अठी काई मूंगफली और ले यार, गुंदला थी। अठे बैठो जी महाराज। बस, बस, बैठो बच्चा अठे। हाँ, महाराज, भगवान थाको भलो कर लो, माका घर की चरण पीड़ा ने थे ले जाओ लारे ही। तो बच्ची बाल्टी लगा दी यहाँ पे। हाँ, ई पर बट लगाई महाराज, तोड़ लगाई। नहीं, न टूटे बच्ची। टूटेली महाराज। हाँ, अजी महाराज, महाराज नीचे बैठ जाओ जी, गरीब आदमी का सामान ने कामी तोड़ो छो। ठीक छे भाई, बच्चा नीचे बैठो छूं। हाँ, नीचे बैठ जाओ, पहले एक ही बाल्टी की मूंगफली काई में चाटला। हाँ जी महाराज। हाँ। ये काई काई काम में होता के? बच्ची, यो कूपी को कमाल ही छे मारो आज अठे घूमबा को मतलब है। की मार द्यूं, ज्यादा ही मूड लाग री छे महाराज के। पूछबा में काई की, थाके सामने तो बूझ री छे, यान बेमलो छे मारा लोग बाप का मंडा गावणो ओछी नाक को। हाँ, बेमलो छे जमा जोई बता दे, बार वा मंगली छे ने। जो उका लोग की बातां खड़ी खड़ी ठाणा में सारे फसा दी, वो वाई फसाई छी। अच्छा, दोनों बाप बेटा नी। हाँ, घर की बातां मत खोलो कोई कने, मने पूछ ले लो। की मार द्यूं गाल, हाल ताणी केसरो जाण्यो तो कोनी भाई, कत्ते न पछाण्यो। आग्यो अंटर के मायने, लागी तुरब। हाँ, महाराज शान बड़े चकाए थे। अरे बच्चा, बलता नहीं, मेरे गुरु से आज्ञा ले रहा हूँ मैं। अच्छा, अच्छा, यान माँ के लिए पूछ रहा भाई, इन दोनों को मतलब कलंक काट बागली सारी। बिल्कुल, बिल्कुल बच्ची सही बोल रही है। महाराज भाई, ईको कट जालो की, ईको लाग जालो के लापो, या ज्यादा बोले छे। बच्चा रुक, अभी तसल्ली कर, पहले तेरा होगा इलाज। ये भी गणिया लारी कतर कतर। महाराज को आश्रम पूछ लियो, आपां तो यहाँ के उठे आश्रम पर ही चल चालना, कलेश पीड़ा ने उठे छोड़े होला। आश्रम पूछ र काई महाराज की चेली बनली काई तू? चेली बन जाती तो बहुत बढ़िया रहती, बाप का मंडा गावणा थारो भी कलेश करती र मैं आराम पाती, महाराज की लारा रानी खाबो पीबो भी चोखो मलतो, महाराज का पग दामे जाती और काई छे, की जी महाराज? हाँ, हाँ, महाराज बताओ चाल, मार काई काई चाह री छे? हाँ, बिल्कुल बच्चा बता री छे, पण लड़बो झगड़बो मत करो, महाराज आ गया ई टेम। हाँ। दे दो, महाराज आ गया। बच्चा थारे दो आदमी और दुश्मनी भी चाल री जक। हाँ, चाल री। देख लियो। मंगलिया सूं, बोदिया सूं। हाँ। हाँ, महाराज, चाल री छे, चाल। महाराज, ते तो पूरी बता रहे थे घर की बात। तो मान्या न महाराज ने। आज तक एक बात मली थी। और बताओ महाराज। बच्चा वो तने घरे एर भाभी आई जा। हाँ, आई जा। हाँ, महाराज, आई जा। आई जा ने? आई जा, पण यूं लादियो कोनी, केता आ गयो छो। हाँ, तो बात साची छे न महाराज की? हाँ, महाराज, साची छे, ते तो अंतर्यामी छे। और बताओ? हाँ। हाँ, इने बता दियो पटेलानी की मार दूं, या ज्यादा मुंडो लगा री छे। बैठ जा अंडे, बैठ जा। अठी करो मुंडो बार, भाई बात पे क्या बूझेला तो बूझो ये ने। नहीं, मैं पूछ री छूं री, आगे छोताड़ा में छाछ वाड़ री छे। चलो, बूझो। बच्चे लड़ो मतो, मैं बिल्कुल शांति रखो, पूरी बता दूंगा तुम्हें। बताओ, बताओ। हाँ, मने बताओ, उन्ने मत बताओ। दे दो गुरुजी आगे और। बच्चा, फिर तू आने जेल में बंद कराई जो। हाँ, हाँ, 11 दन, 11 दन, 11 दन, ज्यादा न करायो, वो छुड़ा दिया मां के एक। तो बात सही छे न महाराज? हाँ, या बात मल री महाराज। हाँ। गुण ना बोला। तो बच्चा, थारे ई टेम सराणे काळ फर रियो छे। फर रियो छे महाराज, मार बाबे फर रिया चारूं मेर। तो बोल, तने बचणू छे के? नहीं महाराज, उस्यान के दिन में मरेलो यो? के दिन में मरेलो? मैं तो आज ही डुल जाऊंलो, तू कह दे तो, थारे ज्यादा कलेश छे तो। ये खेरिया चर में जिसु करी जो भाई, के दिन लाग रिया अब? बच्ची, तू तसल्ली रख, अभी तसल्ली रख, थोड़ा तसल्ली रखो, सब्र रखो, सब्र का फल मीठा होता है। हाँ महाराज। तो बच्चा, अब बोल, तने बचाबा को उपाय करूं मैं? हाँ महाराज, बता दे तो बढ़िया ही छे। तू कोई ने खेलो भी कोने? इन लुगाई ने तो खेणी पड़ेली। मने तो खेलो ने। हाँ, मतलब। हाँ, और ने न, और ने न क्यों? खड़ी तोल भी न पड़नू चाहिए जवान। नहीं, मैं मंगली ने कह दूंली। हाँ, नहीं। मंगली ने कह दूंली। चल हट। की मार दूं गाली, केसरा नु महाराज को नु ले जाना, आपां दुआई दे दे पागल होबा की। यो अपना आप ही 5 मिनट के मायने बावली छे। दे दे ना। हाँ तो बच्चा, मूं तने एक दुआई दे री छूं। दुआई काय बारी पूछावला, काय दुआई? मरबा की। अरे बच्ची, मरने की नहीं है, थारी सुख शांति। सुख शांति, चरड़ पीड़ा खत्म हो जाएली, बिल्कुल घर के मायने कलेश नहीं रेवलो। ए महाराज। अबार देखो, अबार 50,000 को बीच, अबार ये बरखा आ गया ना चुकी, वो भी कलेश ही छे। अरे बच्चा, तू तो ये लड़ावली फसल, मूं कह री छूं, मुबड़ा का फूल आवला 5 दिन पाछे तो। नहीं, मुबड़ा का मत ना, पेड़ा के ना फूल तो अने देव चा। हाँ। ले बच्चा। हाँ? हाथ में ले, हाथ में यार, ऐसा नहीं, बहुत कीमती दवाई। और बच्चा, इसमें से अभी थोड़ी सी खुराकी मुंह में ले ले। अबारी? हाँ, अभी ले ले थोड़ी सी, तो फिर पानी की साथ, दूध की साथ? अरे बच्ची, चुप रह, पहले समझाने दे। खा जाऊं? बिल्कुल बच्चा, खा जा। राम राम दोस्तों, उम्मीद करां छां वीडियो बहुत ही बढ़िया लाग्यो होलो। बढ़िया लागे तो लाइक, कमेंट, शेयर कर दियो। और दोस्तों, अगलो पार्ट गुरुवार ने दोपहर 1 बजे इसु भी धमाकेदार आ रही छे, तो लाइक, कमेंट, शेयर करबो ना भूले। राम राम सा।